राम के नाम म हे बड़ भारी जादू, मन के आवेश ल कर लेथे काबू। राम के नाम म हे बड़ भारी जादू, मन के आवेश ल कर लेथे काबू। जिनगी के रस्ता बाट मा, जिनगी के रस्ता बाट मा, चलना सिखातिस हे मोला दो अक्षर श्री राम नाम। जीना सिखातिस हे मोला दो पंक्ति श्री राम कथा, जीना सिखातिस हे मोला। राम कथा ला जे ह मन भर के सुनथे, जिनगी संवर जाथे, बिगड़ी ह बनथे। राम कथा ला जे ह मन भर के सुनथे, जिनगी संवर जाथे, बिगड़ी ह बनथे। अमृत कस बानी घोल के, अमृत कस बानी घोल के, बोलना सिखातिस हे मोला दो अक्षर श्री राम नाम। जीना सिखातिस हे मोला दो पंक्ति श्री राम कथा, जीना सिखातिस हे मोला। जब ले सुने हों मैं ह राम की कहानी, हिरदय पिघल गे, आँखी ले बरसे पानी। जब ले सुने हों मैं ह राम के कहानी, हिरदय पिघल गे, आँखी ले बरसे पानी। दुख तकलीफ संताप ला, दुख तकलीफ संताप ला, सहना सिखातिस हे मोला दो अक्षर श्री राम नाम। जीना सिखातिस हे मोला दो पंक्ति श्री राम कथा, जीना सिखातिस हे मोला, चलना सिखातिस हे मोला, बोलना सिखातिस हे मोला, चलना सिखातिस हे मोला, बोलना सिखा डरे मोला, चलना सिखातिस हे मोला, बोलना सिखातिस हे मोला। बोल सियावर रामचंद्र की जय। सचिव बैद गुरु तीन जौ, प्रिय बोलहि भय आस, अउ राज धर्म तन तीन कर, होई बेगहि नास। मानस प्रेमी सज्जनों, धीरे धीरे बइठइया मन तको अपन अपन घर डहन उठ उठ के जात हे, है ने? अउ जाओ, कोई नी बइठो ना, ते हमन उद्घोषक मन ला सुनाबो, माइक वाला ला सुनाबो। मैं तो स्पष्ट कथों गा, राम नाम की लूट है, लूट सके तो लूट, अउ लूटे ल नी सकस ना, ते घर में जा खटिया जठा चुपचाप सुत। है ना? लेकिन निवेदन है, जब मंडली बइठे हे अउ आदर्श ग्राम, मानस ग्राम सांखरा के नाम से जाने जाथे, त 1 घंटा नी बइठ सको वो? हैं? निवेदन है दाई मन से, आप सब झन ला अपन अपन परोसी के किरिया हे, मत जाहू छोड़ के, है ना? तुमन जाहू उठ के त हमन का करबो? सज्जनों, कितना जबरदस्त बात बोलिस बाबू गोस्वामी तुलसीदास जी कि सचिव बैद गुरु तीन जौ, प्रिय बोलहि भय आस। सचिव, बैद अउ गुरु, ये तीन झन मन डर के मारे या लाभ के आशा से अगर प्रिय बोलथे तो तीन ठन चीज के नाश होही किहिस, राज, धर्म अउ तन। आप सब झन जानथो सचिव, ग्राम पंचायत स्तर में देखा जाए तो सचिव के का भूमिका रथे, है ना? सचिव अगर सरपंच ला पटा के कहे कि चल तो सरपंच, मूलभूत के का लाग ला गबन करथन, त काकर पइसा जाही? हैं? पंचायत के? सचिव वैद्य गुरु तीन जो प्रिय बोलही भय आस। देखो, सचिव, वैद्य अउ गुरु, ये तीन झन अगर डर के मारे प्रिय बोलत हे ना, तो तीन ठन धर्म के नाश होही, राज, धर्म अउ तन। डॉक्टर अगर डर के मारे कोनो ल गलत दवाई दे दिही ना, तो तन के नाश। गुरु अगर अपन शिक्षा नहीं देथे अपन लइका ला, तो धर्म के नाश। अउ गुरु काला कथे जानथो? गुरु मतलब जे अंधकार से प्रकाश की ओर ले चले, तेन ला कथे गुरु। जेकर जिंदगी में गुरु हे ना, तेकर जिंदगी ह शुरू हे, अउ जेकर जिंदगी में गुरु नहीं हे, तेकर जिंदगी ह ढोरू पर गे हे। गुरु के कर्तव्य का हे? अपन शिष्य ल मार्गदर्शन करना। हमर गुरु मन मार्गदर्शन करत हे अभी? नहीं करत हे। हमर बस्तर में जाके देखो, कुआंकोंडा, कोंडागांव, सुकमा, कटेकल्याण, गुरुजी मन के का हाल हे जानथो? गुरुजी स्कूल में शराब की बाटल लिए बैठा है। ए डहन के नहीं कहंव भाई, वहाँ बस्तर के बात ल कथों। गुरुजी स्कूल में शराब की बाटल लिए बैठा है और बच्चे इतने होशियार हैं कि गिलास लिए बैठे हैं। गुरुजी अपन लइका ला अगर सही जानकारी नहीं देथे, सही शिक्षा नहीं देथे, तो का के नाश होही किहिस? धर्म के नाश। अभी आप सब झन जानथो, कोरोना महामारी आय रहिस, के के दिन ले घर ले नहीं निकलेन, घर में खुसर खुसर के रहेन, हैं? हमर बेटी बेटा मन बने पढ़ही लिखही कहिके, ओ लइका के दाई ददा मन ह ना धान ला बेच बेच के यहाँ चपेटा चपेटा के मोबाइल ले दे हे एंड्रॉइड वाला। हमर लइका ह पढ़ही कहिके, हैं? ऑनलाइन पढ़ही, हमर लइका आगे बढ़ही कहिके, तो लइका कहाँ पढ़त हे गा? मोबाइल में। 4G के, जियो 4G के फुल 1.5 GB data पड़े हे। मैं देखत रथों कई झन हमर पढ़इया लइका मन ला अइसे धरे हे मोबाइल में अउ मार, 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 अउ ग्रुप बना हे अउ मारत हे। का कथे ओला? हैं? हाँ, पबजी, फ्री फायर। त पढ़ई कम, खेलई जादा चलत हे। त ओ लइका आगे बढ़ही गा? तो लइका मन के ये हाल हे, टूरा मन के ये हाल हे, नोनी मन घलो कोनो कमती नहीं हे। जब ले एंड्रॉइड मोबाइल आए हे ना, सहेली सहेली वीडियो कॉलिंग करथे, व्हाट्सएप कॉलिंग। व्हाट्सएप जब कॉलिंग करबे ना, तो तोर फोटो लो वो देखही, तोर चेहरा लो, ओकर चेहरा लो ते देख डारबे। एक झन हमर पड़ोसी नोनी ल देखेंव मैं हा, अपन सहेली करा फोन लगा रहे वो हा, अउ भात खात रहे, आलू भांटा मुनगा। त ओह पूछे, व्हाट्सएप कॉलिंग करे रहे, "का साग खात हस या पूजा?" कहे तो मुनगा ल धरिस हे, कथे, "ए दे आलू भांटा तो ए बहिनी, ए दे खाबे, ए दे खाबे," कहे, वो मोबाइल में देखाय ओला। तो सचिव वैद्य गुरु तीन जो प्रिय बोलही भय आस। सचिव अगर डर के मारे या लाभ के वश में, है ना, प्रिय बोलत हे तो राजधर्म के नाश। और डॉक्टर अगर डर के मारे या लाभ की आशा से कोई ला गलत दवाई अगर देथे तो तन के नाश। और गुरु डर के मारे या लाभ के वश, आज जितना भी सेंटर खुले हे जगह जगह प्राइवेट स्कूल, का हरे? हैं? समझत हो बात ला? जतिक झन भी बड़े बड़े अधिकारी हे ना, अपन लइका ला प्राइवेट स्कूल में भेजथे। अउ अपन कहाँ पढ़त हे? सरकारी स्कूल में। डॉक्टर, वैद्य अगर गलत दवाई देथे ना, तो काकर नाश होही किहिस? तन के। आज डॉक्टर का चलत हे जानथो? डॉक्टरी पना भी एक बिजनेस है। बड़े बड़े अस्पताल खुले हे धमतरी में, मर गे हे तेला आईसीयू में रख के ओकर से पैसा ऐंठत हे, अइसे दे। नॉर्मल डिलीवरी तो होबे नहीं करे आजकल। ओनली कुल मिला के चीर फाड़ करो, पैसा पाओ, स्मार्ट कार्ड योजना चलत हे। चलत हे कि नहीं चलत हे? ये कथा प्रसंग हमला यही शिक्षा देथे कि सचिव अगर सही नहीं हे तो राज के नाश होही, डॉक्टर अगर लाभ के वश में अगर हो गे हे, गलत दवाई देथे तो तन के नाश होही, अउ गुरु अपन लइका ला अगर सही शिक्षा नहीं देथे तो का के नाश होही? धर्म के नाश। एक झन गुरुजी एक झन लइका ल पूछिस, 8वीं पास लइका ला, कि चल बता बेटा, काल कितने प्रकार के होते हैं? कि सब झन पढ़े हो काल, प्रेजेंट, पास्ट, फ्यूचर पढ़े हो, है ना? तो बताइस, सर कितने प्रकार के होते हैं काल? तो लइका बताइस, तीन प्रकार के होते हैं सर। तो बता का का? तो लइका का बताइस जानथो? सर, पहली नंबर में मिस कॉल, दूसरा नंबर में रिसीव्ड कॉल और तीसरा नंबर में डायल्ड कॉल किहिस, डायल्ड कॉल, है ना? काल वास्तव में तीन प्रकार के होथे, वर्तमान, भूत, भविष्य। तो लइका मोबाइल के काल ल कथे, है ना? तो उही ला किहिस, अगर गुरु अपन शिक्षा सही नहीं देथे लइका ला, तो धर्म के नाश होही। अउ आज सही शिक्षा देथन का हमर लइका ला, बताओ? आओ, छोटकुन प्यारा से और भजन आप सबके बीच में। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र की जय। राम भजन ला गा ले रे भैया, दाई ददा मोर संगी जहुरिया। राम भजन ला गा ले रे भैया, दाई ददा मोर संगी जहुरिया, बीतत हे तोर उमरिया। ए भैया मोर झन जा दुरिया, ए भैया मोर झन जा दुरिया। राम भजन ला गा ले रे भैया, दाई ददा मोर संगी जहुरिया, बीतत हे तोर उमरिया। ए भैया मोर झन जा दुरिया, ए भैया मोर झन जा दुरिया। सांस के डोर टूट जाही तोर, नइ चले ककरो बहाना। जाना पड़ही दुनिया ल छोड़, नइ चले ककरो बहाना। हाय हाय, सांस के डोर टूट जाही तोर, नइ हे जीवन के ठिकाना। जाना पड़ही दुनिया ल छोड़, नइ चले ककरो बहाना। रामे रमैया गा ले रे भैया, पारे हो जाही जिनगी के नैया, बीतत हे तोर उमरिया। ए भैया मोर झन जा दुरिया, ए भैया मोर झन जा दुरिया। सुटुर सुटुर जाथस कहाँ, सत्संग के तीरे म आना। मानव जीवन पाए हस तैं, सत्संग म गोता। बीतत तोर उमरिया। ए भैया मोर झन जा दुरिहा, ए भैया मोर झन जा दुरिहा। राम भजन ला गा ले रे भैया, दाई ददा मोर संगी जहुरिया, बीतत तोर उमरिया। ए भैया मोर झन जा दुरिहा, ए भैया मोर झन जा दुरिहा, ए संगी मोर झन जा दुरिहा। मानस प्रेमी सज्जनों, राज, धर्म अउ तन, ये तीन ठन चीज के नाश होथे किहिस। तो राज चला जाए तो चला जाए, तन चला जाए तो चला जाए, लेकिन धर्म के नाश नहीं होना चाहिए। धर्मो रक्षति रक्षितः, है ना? जेकर धर्म उज्जवल है ना, सत्य ओही के पास में है। आज हमर देश में हमर धर्म ला ना विदेश के मन अपनावत हे। हाँ, हमर धर्म का है हमर भारत देश के, सब दाई मन जानथे ना वो। हमर भारत देश के नारी मन अपन मांग में सिंदूर भरथे। हमर देश के ला सीख करके विदेश के मन सिंदूर भरत हे अपन मांग में। अउ विदेश के छिदिर बिदिर चुंदी ल देख के हमर देश के मन सीखत हे। हैं? भारत ला अभी भी दुनिया के लोगन मन का समझथे जानथो? विश्व गुरु। हैं? संसार में सबसे पहली दशमलव अउ शून्य ला हम देन, तब जा करके गणित के रचना होइस। हैं? कोन दे हे दशमलव अउ शून्य ला? हमन भारतवासी मन दे हन। तेकर सेती कथे संत मन का कि जीते हो किसी ने देश तो क्या, हमने तो दिलों को जीता है। जहाँ राम अभी तक है नर में, नारी में अभी तक सीता है। कितने पावन हैं लोग यहाँ, मैं निस निस शीश झुकाता हूँ। भारत का रहने वाला हूँ, भारत की बात सुनाता हूँ। अलबेलों के इस धरती के त्योहार भी है अलबेले। अलबेलों के इस धरती के त्योहार भी है अलबेले। कहीं दिवाली की जगमग, कहीं होली के है मेले। जहाँ सबसे पहले सूरज आके डाले अपना डेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा। होठों पे सच्चाई रहती है, जहाँ दिल में सफाई रहती है। अरे हम उस देश के वासी हैं, जिस देश में गंगा बहती है। हमन भारत के मन ना बड़ मयारू होथन, अउ खास करके छत्तीसगढ़िया मन, है ना? मेहमान जो हमारा होता है, वो जान से प्यारा होता है। हमर घर में सगा सोदर आ जाही ना, त भगवान बरोबर मानथन। भले 1 रुपया में चाउर खाथन, अलग बात है, है ना? मेहमान जो हमारा होता है, वो जान से प्यारा होता है। ज्यादा की हमको जरूरत नहीं, थोड़े में गुजारा होता है। होठों पे सच्चाई रहती है, जहाँ दिल में सफाई रहती है। हम उस देश के वासी हैं, जिस देश में गंगा बहती है, जिस देश में गंगा बहती है, जिस देश में गंगा बहती है। सज्जनों, तीन प्रकार के श्रोता होथे। एक ठन होथे श्रोता, जे राम कथा ल ध्यानपूर्वक अंतिम तक के सुनथे, तेन ल कथे श्रोता। अउ दूसरा नंबर में होथे सोता, घर ले निस निस ले भात ला खा के आथे, खूंटा में ओद के उंघाथे, ओला कथे सोता। अउ तीसरा नंबर में राम कथा म भले बइठे हे, ध्यान नइ हे, आनी बानी गोठ ल गोठियाथे, चारी चुगली, ओला कथे सरोता, है ना? एक गांव में अइसने 3 दिन ले रामायण चलत रहय गा, अउ 3 दिन ले जब रामायण चलत रहय ना, त एक झन डोकरी दाई रहय, ते सबसे पहिली आय अउ सबले पहिली आके सबसे आघू म बइठे। अउ सबसे आघू म बइठने के बाद में टीका ला सुन सुन के, कथा ला सुन सुन के बड़ मुस्काय डोकरी माता ह। अउ डोकरी माता मुस्काय ना, त कथाकार सोचे, मैं जब ये कथा कहत हों ना, ते डोकरी के जीवन में घटिस होही, तेकर सेती मोर कथा ला सुन करके माता राम बड़ मुस्काथे। अउ अंतिम दिन, तीसरइया दिन जब कथा समाप्त होइस, अउ कथा समाप्त होने के बाद में जब कथाकार उठ के वो डोकरी के पास में गिस चरण स्पर्श करे बर, त डोकरी के हरकत ल देख के टीकाकार, कथाकार दंग रहि गे गा। हाँ? कठल कठल के हाँसिस कि कथाकार ह, कइसे हाँसिस बताओं? वो आघू म जब डोकरी बइठे नहीं, ओकर हरकत ल देख के हाँसिस। उसके होठों पे कुछ तो बात थी, ना जाने क्यों मुस्काती थी। वो डोकरी आघू म बइठे रहय तेकर। उसके होठों पे कुछ तो बात थी, न जाने क्यों मुस्काती थी। कथाकार ने नजदीक जाके देखा तो डोकरी माखुर खाती थी। त अइसे अइसे भी तो श्रोता पाबे, है ना? तो अवसर जानि विभूषण आवा, भ्राता चरण शीश तहि नावा। मीटिंग बइठे हे, मीटिंग बीच में रावण के छोटे भाई विभीषण आइस, अउ विभीषण रावण ला का तर्क दिही, कइसना समझाही। आओ छोटकुन और भजन आप सबके बीच में। बोल सियापति रामचंद्र की जय। बोल सियावर रामचंद्र बोल सियावर रामचंद्र की जय। ये धरती उजाला है, ओ सूरज आकाश मा। ये दुनिया उजाला है और सूरज आकाश मा। ये दुनिया उजाला है और सूरज आकाश मा। लाजवाब जिंदगी ला हंस के जियो रे, रे भैया दुख सुख मा। ये दुनिया उजाला है और सूरज आकाश मा। ये धरती उजाला है और सूरज आकाश मा। कोई लिखे कविता है, कोई लिखे कहानी रे भैया, कोई लिखे कहानी। मैं तो गीत लिखों सुन के गुरतुर बानी रे भैया, सुन के तुलसी के बानी। दुनिया के दुख ले दूर, मैं सत्संग के संग मा चूर। अमृत कस बानी है और लक्ष्मी है हाथ मा। अमृत कस बानी है और चंदन है माथ मा। लाजवाब जिनगी ला हंस के जियो रे, रे भैया दुख सुख मा। ये दुनिया उजाला है और सूरज आकाश मा। ये दुनिया उजाला है और सूरज आकाश।